है यार, जिसकी निस्बत नहीं उसकी बख्शिश नहीं। खुद खुदा ने नबी से ये फरमाया, जो तुम्हारा नहीं वो हमारा नहीं। निस्बत मुस्तफ़ा भी बड़ी चीज है, जिसकी निस्बत नहीं उसकी बख्शिश नहीं। खुद खुदा ने नबी से ये फरमाया, जो तुम्हारा नहीं वो हमारा नहीं। मैं ये शेर मखदूम मिल्लत मैं जानता नहीं, पहचानता भी नहीं, मुलाकात भी नहीं, देखा भी पहली बार, लेकिन सैयद अली मुर्तज़ा ने लिखा है, मैं समझ गया हूँ। नीचे लिखा हुआ है मुए मुबारक शरीफ, मतलब ये उस हस्ती के सजादा नशीन है जहां रसूलुल्लाह का जुल्फ होगा। अरे वो जुल्फ जिसके लिए फरिश्ते तरसते थे, रोते हुए आते थे, और जिस खालिद बिन वलीद के टोपी में आमना के लाल का जुल्फ होता था, उस टोपी पर, उस गर्दन पर खंजर असर नहीं करता था। खालिद बिन वलीद बताओ ये नुस्खा कहां से लाया? रोकर कहता था आमना के लाल के जुल्फों को अपने टोपी में सी लिया। जो ये सिपाही बैठे हैं, पुलिस वाले बैठे हैं, रात दिन रोडों पर खड़े होते हैं, आमना के लाल के उम्मतों का पहरा देते हैं, गोलू की परवाह नहीं करते। क्यों नहीं करते? ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह जो पढ़ा है। तो मैं अभी बिला ताखीर दस्तार के लिए सबसे पहले जो खुशनसीब है जिसने अल्लाह के कुरान को सीने में जगह दी, उसके लिए मैं दावत दूंगा हाफिज मोहम्मद कासिम वलत ममदाज अल मेमण। अदे वलीद खे मां चवंदुमि त उनखे पासो ॾेई साईं वारनि जे अॻियां वठी वञे। सभ खां पहिरां पहिरां नंढड़ो मासूम कुरान जो मोजिज़ो आहे, जे सीने में ईंदो आहे न उन में घारा लॻाईंदो आहे, ऐं ईअं ई अची वेंदो आहे जो इंसान सोचे न सघंदो आहे। ॾिसो मुसलमानो, कुरान जा जेके काफ़र मुखालिफ हुआ उहे चवनि पिया कुरान न रहंदो, कुरान अॼु बि मासूमनि जे सीने में महफ़ूज़ आहे। सुभान अल्लाह। साईं क़िबला शहाबुद्दीन पाण पहिरियों वर रही रहिया आहिनि। मां गुज़ारिश कंदुमि साईं मियां असदुल्ला साहिब जन खे पाण नंढड़े खे पंहिंजे शफ़क़त जो वर ॾियनि। साईं मियां मुनवर साहिब पंहिंजा पाकड़ा हथड़ा घुमाइनि। साईं मियां अली मुर्तज़ा साहिब, साईं क़िबला सूफ़ी अली नवाज़ साहिब, पीर तरीक़त रहबर शरीयत मखदूम मिल्लत साईं क़िबला शम्सुद्दीन कुरैशी हाशमी दरगाह आलिया मुए मुबारक शरीफ रहीम यार खान वाले आप आए। अल्लामा सरवरी साहब को भी गुजारिश करूंगा आप भी अपने हाथों से इस मासूम बच्चे की दस्तारबंदी फरमाएं। यो खुश नसीब फरहान अली वलद शम्सुद्दीन कलोड़ो उहे भी अचन। फरहान अली वलद शम्सुद्दीन कलोड़ो। गुज़ारिश आहे साईं गुलाम सरवर माड़ीपुर वारनि खे गुज़ारिश आहे दस्तारे। ही साईं जो मदरसो आहे जामे मस्जिद बुखारी शरीफ दरगाह लोड़ो शरीफ जो कंडियारो शहर में, उते ही नंढड़ो कुरान करीम जो हाफ़िज़ थियो आहे। साईं क़िबला शहाबुद्दीन साहिब, साईं मियां मनवर अली साहिब, साईं मियां असदुल्ला साहिब, साईं गुलाम सरवर साहिब, साईं क़िबला अली असगर साहिब, साईं अलामा गुलाम सरवर साहिब। अलामा शम्सुद्दीन कुरैशी हाशमी साहब। टियों ख़ुश नसीब मोहम्मद बचल वलद गुलबहार कलोड़ो पाण अचनि ऐं पहिरियों वर साईं क़िबला शम्सुद्दीन साहिब। उन खां बाद में गुज़ारिश कंदुमि साईं क़िबला पीर फोटल साहिब। साईं क़िबला मियां असदुल्ला साहिब, साईं क़िबला मियां मुनवर अली साहिब, साईं क़िबला अली असगर साहिब, साईं क़िबला सूफ़ी अली नवाज़ साहब, साईं मोहतरम गुलाम सरवर SP साहब, मीलादी मोहम्मद याकूब तुर्क साहब। दुआ अहिड़ी कयो हुयो मीलादी सफ़ा धूम धाम सां रस्तनि में रुगो मीलाद जा जशन मल्हाए। साईं महबूब अली अबड़ो साहब ॻाल्हाइण में वरी तव्हां वांगुरु तेज़ हुजे। चौथों ख़ुश नसीब आहे हाफ़िज़ अली ॾिनो वलद मोहम्मद अज़ीज़ अबड़ो। क़ौम कावन खे बि प्यारी हूंदी आहे। हाफ़िज़ अली ॾिनो वलद मोहम्मद अज़ीज़ अबड़ो। पहिरियों वर साईं क़िबला शुहाबुद्दीन साईं जन ॾींदा। साईं ज़ुल्फ़कार खे गुज़ारिश आहे पाण बि अचनि, चाचा मुमताज़ खे बि, साईं मियां असदुल्ला साहब, साईं पिया साईं मुनवर अली साहब, मोहम्मद अमीन मीलादी नौशहरे वारो, साईं हाकिम फ़क़ीर जो बुरट। हाफ़िज़ सुहेल अहमद वलद अली असगर अबड़ो। हाफ़िज़ सुहेल अहमद ये आखिरी हाफिज़ा। हाफ़िज़ सुहेल अहमद वलद अली असगर अबड़ो। साईं क़िबला शुहाबुद्दीन, साईं क़िबला असदुल्ला शाह साहब। साईं क़िबला अली मुर्ज़ा साहब। मस्त मुजाहिद अहले सुन्नत कारी हाफ़िज़ अब्दुल बासित रिज़वी व तुंहिंजी झलकियूं। अदो बरकत जांवरी, गुलाम शबीर भट्ट साहब, इकबाल अदो मेमण। बिस्मिल्लाह। ही उहे पंज गंज क़ुरान करीम जा ख़ुश नसीब हाफ़िज़ हुया जंहिं पंहिंजे सीने में उन पाक क़ुरान खे सांढे ॾेखारियो, जंहिंजे लाइ क़ुरान ज़ामिन आहे ऐं अल्लाह ज़ामिन पाण आया। मासूम हुया, नंढड़ा हुया, तॾे ते वेठा, आधीअ जो उथिया, राति जो उथिया, घर छॾियाऊं, परदेस में आया। लोड़े शरीफ़ जे निगरानीअ में इन पंजनि हाफ़िज़नि क़ुरान करीम जो हिफ़्ज़ पंहिंजे सीने में मुकमल कयो। आख़िरी वाक़ियो इन क़ुरान जे हिसाब सां, हिकिड़ी औरत हुई, उनखे हिकिड़ी नियाणी ॼाई, मुसलमान न हुई। ख़ुदा जी कुदरत क़ुरान जो हाफ़िज़ क़ुरान पढ़ाए रहियो हो। उहा मासूम नियाणी मस्जिद जे दरवाज़े ते बीही क़ुरान करीम ॿुधंदी हुई। पोइ जेकर ॿार पढ़ंदा हुआ न बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, उहो सबक़ उन खां यादि थी वियो। साईं जन फरमाईंदा आहिनि जेको सुबुह जो रोज़ पंज तस्बीहूं बिस्मिल्लाह पढ़े उन जे घर में बरकत ई बरकत आहे। उहो मासूम नियाणी उहो पंज तस्बीहूं न, हिकिड़ो दफ़ो चवंदी बिस्मिल्लाह, घर वई। दीन हर कंहिंखे पंहिंजो प्यारो आहे। हुनजो पीउ मजूसी हुयो, बाहि जो पूॼारी हो, रब खे न पियो मञे। चई अम्मा इहो बिस्मिल्लाह वारो नारो छॾे ॾे। हुन मासूम नियाणी न छॾियो, 2-3 दफ़ा मार खाधई। आख़िर पीउ बेज़ार थियो, कारीहर नांग वारे जोगीअ खे पैसा ॾिनई, कारीहर नांग पकड़ियई, घर में रखियई, टिबड़े में बंदि कयई, कुने में बंदि कयई, ढक ॾिनई, रसे सां ॿधई, जारे में रखियई। सुबुह जो जॾहिं टाइम थियो, इंतज़ार में वेठो हो त हाणे शाम थी। जॾहिं राति वारो टाइम, मग़रिब वारो टाइम थियण वारो हुयो त पंहिंजे नियाणीअ खे चयो, अम्मा इहो सोनू हार जारे में पियो आहे, इहो त खणी आहे। उहा नियाणी चए थी, बाबा बिस्मिल्लाह, वञा थी क़ुरान करीम जे सदके। बिस्मिल्लाह करे भॼंदी वई, दरवाज़ो खोलियईं, बिस्मिल्लाह करे कुनू खई, बिस्मिल्लाह करे ढक खोलियईं, बिस्मिल्लाह करे हथ जो विधे त कारीहर नांग हुयो ई कोन, सोनू हार लॻो पियो हो। बिस्मिल्लाह जो कमाल आहे। लोढ़े ते अचण वारो इहो बिस्मिल्लाह जो कमाल आहे। ऐं उन कमाल बिस्मिल्लाह जो एॾो रंग हो त जे सीने में पंहिंजो क़ुरान यादि कयो उनजो मक़ाम छा हूंदो। मां सभिनी बुज़ुर्गनि खां ऐं मशाइख़नि खां माज़रत कंदुमि त टाइम जी किल्लत जे करे असां कंहिंखे टाइम ॾेई न सघियासीं। हिन वक़्त में साईं जन ख़ुसूसी दुआ बि फरमाईंदा ऐं नसीहत बि फरमाईंदा। सुभान अल्लाह। मौलवी साहब तव्हांखे ॻाल्हि कई बिस्मिल्लाह शरीफ़ जी। साल अब्दुल लतीफ़ रहमतुल्लाह अलैह जन विवाह जी ॻाल्हि ॻाल्हाए छॾी आहे। सुभान अल्लाह। पाण फरमायो अथनि नियत हुजई नेक, नियत हुजई नेक त बिस्मिल्लाह ई बस थिए। सुभान अल्लाह। वाह सोहणा लतीफ़, रब जी रहमत हुजई। सुभान अल्लाह।